काडाची पॅक घेऊन हांव आयला, ह्या काडा वयर बोतोडेंच तुमकां सांगो. काडां घेवन जायते जाण जुगार खेळटा, थोडे टायमपासार कोतात काडांनी खेळून. काडां वरवीं थोडे देवाचो उगडास कोत्ता, कोण भाशेन तें हांव दितां तुमकां सांगून. देशाचो झुजारी पोरी रोजार कोरी, पवित्र पुस्तक त्या गांवान जायनासलें म्हूण वापरूं. हेको आमकां सगल्यांक उगडास कोत्ता, आमकां रोचतेल्या एकल्याच देवाचो. दुको पवित्र पुस्तकाचे 2 भाग, नवो कोरार तसोच कोरार तो आदलो. तिको देव बापूत आनी इस्पिसान, पवित्रित्वेचो मिस्तेर तो व्हडतो. 4 कुमारकू मोतेस लूक जुवांव, उगडास शुबोळ तो मान बरोयतेल्यांचो. 5 आमकां नियाळ कोर म्हणटा, 10 5 वारी जोयती वोन जाल्यो तो. 6 सांगता रोचनारा देवान, 6 दिसांनी संसार रोचला म्हूण वो. 7वो दीस तो देवान संसार रोचून, जातोगोच विसो घेतलोलो तो. 8वो कुणायता नोवाचे फामिली, फकत 8 जाणांकूच साल्वार केलोलो तो. 9 उगडास कोत्ता लेप्र जालेल्यान, 9 जाण जेजूक दिन वासूंक विसरलेले तो. 10 बाग्योन मोइज सिनाय दोंगरार, दामेत घेवन आयलोलो तो. जेको पयलो देवाचो आज बोडवो, आपलेच मोस्तेन जालो लुसिफेरी फेरनातलो. ही राणी आमची सगल्यांची सायबीण माय, आनी को जेजू तिचो पूत जेजू सोडवोंडार तो.